त जय जोहार संगवारी मन, मोर नाम हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, आप मन जानत हव 22 सितंबर से दुर्गा पूजा जो नवरात्रि हे शुरू होने वाला हे और ओकरे सिलसिला म हमन आए हन आज चांपा सिवनी। और यहाँ भी एक भव्य मूर्ति बनत हे पीछे म, और देख सकत हव पंडाल वगैरह तो आर्टिफिशियल यहाँ पर बने हुए हवय। दुर्गा माता के साथ साथ अउ बहुत सारा मूर्ति बनत हे, का का बनत हे सब ला बताबोन आप मन ला। और देख सकत हव यहाँ के परिसर वगैरह पूरा, ये बाउंड्री वगैरह होए हुए आए हे। और ये ह जो चांपा से कोरबा जाए वाला मार्ग में हे, चांपा सिवनी के पास में हे। त संगवारी मन, हमन आ गे हन पंडाल के अंदर म, और देख सकत हव एकर जो पर्दा लगे हे, एकर ठीक पीछे म मूर्ति बनत बहुत सारा। पर्दा के शायद आप मन ला नहीं दिखत होही, मगर हमन ला दिखत हे पर्दा के अंदर से झलक के कि बहुत सारा मूर्ति बनत हवय, जेमा मुख्य माता दुर्गा जी के मूर्ति हवय, जे लगभग 20 से 21 फीट ओकर हाइट बताए जात हवय। त अभी तो फिलहाल एमा कार्य बाकी हे, ओकर वजह से मतलब दिखा नहीं सकन आप मन ला, मनाही हवय। मगर जो कार्य करत हे भाई साहब मन से पूछ के आप मन ला बताथन कौन कौन सा मूर्ति बनत हे और कब से आप एकर दर्शन कर पाहा। संगवारी मन, हमर साथ में हवय अभी यहाँ चांपा सिवनी के जो पंडाल हे, ओमा मुख्य मूर्तिकार हमर साथ हे। का नाम बताए हे भाई आप मन अपन? दाता ठाकुर। दाता ठाकुर। ये ह बताए थे भटगांव बिलईगढ़ से, बिलईगढ़ सारंगढ़ जिला से, भटगांव से। भटगांव में कई बार गे हंव तो जानत हंव कि भटगांव कोन में हे तेला। आप मन भी अगर नहीं जानत हो त बिलईगढ़ जिला में पड़थे ह। त बतावा भैया, ये ह कतेक, मतलब कतेक खर्चा में बनत हे अउ कतेक दिन से आप मन तैयारी करत हे एकर? हमन लगभग 1.5 महीना हो गए हमन यहाँ हन। अउ लगभग 15 दिन अउ हमन काम करबो। हाँ, हाँ। अउ तेकर बाद यहाँ बनत हे 12 से 13 मूर्ति बनत हे। हाँ, हाँ। अउ जो मेन प्रतिमा हे, वो ह 21 फीट के रही। 21 फीट के, ठीक, हाँ। ठीक। अउ तो अलग-अलग अउ मतलब का का के बनत हे? दुर्गा माता जी के तो बनते हे, जानते हैं, ओकर अलावा भी थोड़ा सा एक दूसरे ला बता देवा। गोपनीय, अब ओकर साथ में जो जो रथे, वो तो रहबे करही। रहबे करही, हाँ। और कुछ गोपनीय चीज भी है। हाँ, हाँ, ठीक, ठीक। तो संगवारी मन, आप मतलब बहुत सरप्राइज करे, मतलब देखे मिलही। काबर 11 से 12 प्रतिमा बनत हे, तो दुर्गा माता जी के साथ साथ तो अभी अउ तुम आप मन बहुत चीज देखे मिलही। ओला भी भाई साहब कोई प्रतिबंधित के वजह से नहीं बता सकत हे, आप देख के ही जानिहा और हमारे चैनल में भी आप मन ला देखे मिलही। तेकर विशेषता वो बतावा भैया आप मन। विशेषता ये है कि इस बार हमन बनात हन। हाँ, हाँ, हाँ। सबसे पहली तो विशेषता तो यही हरे कि ना। हाँ। अउ आप ला खूबसूरत मूर्ति देखे मिलही, हाँ, काबर कि भटगांव प्रख्यात है, हाँ, हाँ। खूबसूरत मूर्ति के लिए। ठीक, ठीक। तो आप मन एकर बारे में बताओ, आप कहाँ से सीखे रहो? आपके बारे में भी बताओ, आपकी उम्र भी ज़्यादा लगत नहीं है, अभी कम उम्र में आप इतना इतना बड़े बड़े मूर्ति बनात हव। एकर पहले आप कितना इतना बड़े मूर्ति बना चुके हैं? एकर से पहले भी हमन 15 फीट, हाँ, हाँ। 16 फीट तक के मूर्ति बनाए हन। लगातार हाइट ला बढ़ा जात हन। हाँ। हाँ, ठीक है। इस बार पहली बार है कि मैं 21 फीट के प्रतिमा बनाए हंव। तो, हाँ, हाँ। अउ बाहर आके बनाए हंव। बाहर आके बनाए हंव। नहीं तो अपन गांव से ही मैं हाँ। यहाँ आथे मोर मूर्ति। तो संगवारी मन देख सकत हव, छत्तीसगढ़ के ही कलाकार हे, मूर्तिकार। ऐसे, एकर से पहले ऐसे होथे कि बंगाल से, बाहर से भी आके बनाथे, मगर देख सकत हव भाई छत्तीसगढ़ से ही, छत्तीसगढ़ में बनाथे, तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। हमेशा ऐसे नाम रोशन करत रहा चांपा शहर के, छत्तीसगढ़ के, और एकर से भी बड़े बड़े लगातार ये मूर्ति बनात रहा। बिल्कुल, बिल्कुल। चला, ठीक है, धन्यवाद। आशीर्वाद लगे। हाँ, हाँ। त भाई साहब, आप बतावा कि ये जैसे बांस वांस हमन ला दिखत हे यहाँ से, तो जैसे एमा ये छाजन वाजन बन गए आर्टिफिशियल, पहले ला स्टील वगैरह के, तो एकर अलावा भी अउ मतलब अलग से पंडाल बना होती बा? होती बा बनही। हाँ, हाँ। अभी वो सब पता नहीं है, अब बने के बाद सब ला पता चलही कि का बनने वाला है। हाँ, हाँ। तो ये चीज ला गुप्त रखे हे, गुप्त रखे हे हमर सेठ जी ह। हाँ, हाँ, ठीक है। और फिलहाल तो बहुत भव्य यहाँ आयोजन होने वाला है। होने वाला है किधर? ओकर लुत्फ उठाए बर आप मन सब जरूर आहा। ठीक, ठीक, ठीक। तो कहता इसे एकर लुत्फ उठा सकत 22 तारीख से? हाँ, 22 तारीख से आप नवरात्र के पहले दिन से दर्शन कर सकत हा। हाँ, हाँ। लेकिन मूर्ति तैयार हो जाही, पहले से ही तैयार हो जाही। हाँ, हाँ। हाँ। ठीक, ठीक। और ये बहुत बड़े बजट के कार्यक्रम होही। हाँ, हाँ। हाँ। करोड़ों में जाथे एकर बजट ह, खर्चा उर्चा। 2 करोड़ के लमसम। हाँ, ठीक। खर्चा करत हे सेठ। तो संगवारी मन, जैसे ये बने के, मतलब, हमन ला दिखाए के परमिशन मिलही, वैसे आप मन ला दिखाए के चालू कर देबो। तो बहुत भव्य बनत हेवय ये दुर्गा पंडाल ह, अउ करोड़ों में एकर खर्चा हे। कतना हे करोड़ हे, तेला तो नहीं पता, मगर करोड़ों में जाही। अउ बहुत ही सुंदर आप मन ला देखे में मिलही। चला फिर ये ब्लॉग में अतना ही, मिलथन अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय दुर्गे माँ।